RK Music presents. जब अमृतसर पंजाब में राजा अम्ब राज किया करते थे, एक रोज साधु नै आके वचन भरा के सारा राजपाट दान में मांग लिया। अर हाथ जोड़ के राजा अम्ब खड़्या, महाराज, इस खातर राणी की सलाह लेणी पड़ेगी, वो मेरे आधे अंग की साझी, वा कहेगी फिर बात बणेगी। न्यू बोल्या, भाई, आधे राज पर मेरा हक है, मैं आधा राज दे सकता हूँ। न्यू बोल्या, आधा नहीं, पूरा राज लेंगे ना, वचन हारी हो जाएगी। अपनी राणी की सलाह ले ले, जब वा कह तो फिर पूरा राज लेंगे ना आधा। कहते हैं, राजा अम्ब राणी के पास जाते हैं कि राणी, जुल्म होया, एक महात्मा आया, आके उसने वचन भरा के अर सारा राज दान में मांग लिया। पिया जी, फिर के बात, मैं तेरी सलाह लेणे आया हूँ। न्यू बोली, पिया जी, मेरी के सलाह होती? क्यों? एक बात मैं राणी समझाती। क्या कहती? ए रे दातार को धन दिया राम ने, इस दुनिया के बांटण नै। और मेरे पति तनै राज दान करया, जगह कड़ै नाटण नै। दातार को धन दिया राम ने, ए दुनिया के बांटण नै। मेरे पति तनै राज दान, ओ जगह कड़ै नाटण नै। दातार को धन दिया राम ने, ए दुनिया के बांटण नै। ओ मेरे पति तनै राज दान करया, जगह कड़ै नाटण नै। ओ जगह कड़ै नाटण नै। अरे दातार को धन दिया राम ने दुनिया के बांटण नै, अर मेरे पति तनै राज दान करया मन्नै जगह कड़ै नाटण नै। पहले नंबर पे राणी के कहे, आज तलक त कही नहीं। ओहो, आज तलक त कही नहीं। आज बात कही सै ताजी, के बूझण की मेरी जरूरत, मैं आधे अंग की साझी। ओ जुणसी मर्जी पति आपकी, उसमें मेरी राजी। ओ जो बालम की दास स्त्री, अरे नहीं धर्म के बाजी। बालम की दास स्त्री, नहीं धर्म के बाजी। जो धर्म कर्म नै जाणे सै, धर्म कर्म नै जाणे सै। माना रे पाटण। दातार को धन दिया राम ने, दुनिया के बांटण नै। मेरे पति तनै राज दान करया, जगह कड़ै नाटण नै। बोल देखियो रे लोगो, आज तलक त कही नहीं, आज बात कही सै ताजी। के बूझण की मेरी जरूरत, मैं आधे अंग की साझी। जुणसी मर्जी पति आपकी, उसमें मेरी राजी। जो बालम की दास स्त्री नहीं वचन तै भाजी। धर्म कर्म नै जाणे है, फिर राह कितना राह न्यारे पाटण नै। मेरे पति तनै राज दान करया, जगह कड़ै नाटण नै। अमर सिंह मेंबर साहब कैरू से 200 रुपये तै धन्यवाद। सुनील जी भानगढ़ से 100 रुपये तै बार बार धन्यवाद। विकास ठेकेदार साहब 100, रुपेश ठेकेदार साहब 100 रुपये तै बार बार धन्यवाद। बीपीएच अध्यक्ष कैरू से प्रवीण जी 251 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। न्यू बोली, पिया जी, तेरा तो राज्य मांग्या है, देख उननै देख, उनसे कुछ शिक्षा ले। किन तै? के इसे दानी होए जिनने शरीर का भी दान कर दिया। न्यू बोला, राणी कौन होया? वो राजा शिवि का उदाहरण यहाँ कवि ने दिया। राणी न्यू बोली, महाराज, राजा शिवि के दान का बड़ा रुतबा था। एक रोज अग्नि देवता और इंद्र भगवान दोनों आपस में बतलाए, न्यू बोले, भाई इसकी परीक्षा लेंगे, इसका बड़ा रुक्का पड़ रहा। और इंद्र भगवान बाज का रूप बना लेते हैं, अगन देवता कबूतर का रूप बना लेते हैं। अर मायावी कबूतर जाकर राजा शिवि की सांखळ पर बैठ गया, वो बाज घेरी घालता रहा और तलवार से राजा शिवि उस बाज को हटाते रहे। वो बाज ने कही, महाराज, इसको छोड़िए, ये मेरा शिकार। न्यू बोला, भाई इसने नहीं छोड़ूंगा, इसने प्राणों की रक्षा के लिए मेरा आसरा लिया। न्यू बोला, महाराज, मैं इसके गैल लाग रहा, मैं भी तो भूखा हूँ, अरे मैं भी, मैं के खा? न्यू बोला, भाई इसने तो दूंगा नहीं, ये मेरी शरण में आया, इसके बदले में और किसी भी जीव का नाम ले, मैं हाजिर कर दूंगा। न्यू बोला, या पूरी बात नहीं हुई, फिर धर्म निभाओ तो पूरा निभा। न्यू बोला, के? न्यू बोला, दूसरे जीव ने देगा क्या, वो जीव तेरी शरण में नहीं? फिर इसके बदले में अपना मांस दे। हाथ जोड़कर राजा शिवि खड़े हो गए। न्यू बोला, भाई सही बात है, पूरा धर्म भी जब बचेगा, इसके बदले में तू मेरा मांस ले ले, जितना चाहो ले सके। न्यू बोला, बेईमान नहीं सूं, जितना है मेरा शिकार, इसका तोल का बराबर मांस लूंगा, एक कतरा भी फालतू नहीं लूंगा। हे लोगो, न्यू कहे, एक वो कांटा मंगा लिया, तराजू मंगा लिया, एक पालड़े में वो मायावी कबूतर था, वो रख दिया, और राजा शिवि ने अपना एक हाथ काट कर दूसरे पालड़े में चढ़ा दिया। मायावी कबूतर था, पालड़ा नहीं हल्या, एक टांग काट के चढ़ा दी, फिर दूसरी टांग काट के भी चढ़ा दी। वो कबूतर के बराबर वजन ना बने। ये कहते आखिरी में शीश उतारने को तैयार होए, इंद्र भगवान ने हाथ पकड़या। ऐसे ऐसे भी दानी होए पिया जी, तू राज खातिर रोवे है। दूसरे नंबर पर राणी उदाहरण देके समझावे है। देखे कौन? ओए इंद्र अग्नि दोनों मिले। ओ इंद्र अग्नि दोनों मिलकर आपस में बतलाए, बाज कबूतर रूप बना के लेण परीक्षा आए। कबूतर बैठा जड़ में जाके, बाज रूप मलराए। साथ देण न बाज तैयार हो, शिवि राज घबराए। साथ देण न बाज तैयार हो, शिवि राज घबराए। अब मांस काट के दे दिया उसने। मांस काट के दे दिया उसने। तैयार शीश काट। ओ हो हो। एक त्रिशंकु का बेटा राजा। त्रिशंकु का बेटा राजा। हरिचंद दानी वारा। सत के कारण चाल पड़्या, जो तारण कर्ज उबारा। लड़का राजा राणी न्यारे, लागे करण गुजारा। जी ने राते राते ज्ञान सतारा। काशी जी में राते राते ज्ञान सतारा। सारी काशी सुरग पहुंचाई, सारी काशी सुरग पहुंचाई। को रहा नहीं छाटण में। दातार को धन दिया राम ने, दुनिया के बांटण ने। ओ मेरे पति धन राजदान, अरे जगह करे नाटण ने। अरे हम तो किसके गम में मारा, हम तो किसके, अरे गम में मारा। ओ ये कहानी सही। ओ पिछले तो जरा मैं चाहूंगा 1 मिनट के लिए गौर फरमाएंगे। आपका राजपूत बाहुल्य इलाका है, एक उदाहरण रजपूती का इसमें दिया। राजा हुए उदयदीप, जिनका बेटा हुआ जगदे पवार। ये कहते हैं बाप बेटे में किसी बात पर ठणी, अर वो जाके राजा जयचंद की फौज में नौकरी लग जाता। कन्नौज शहर में डेरे पड़े हुए, अर राजा जयचंद ने इच्छा जाहिर करी, भाई कोई नाच गाने का प्रबंध हो। ये कहते हैं कंकाली नाम की भाटण थी, जो कंकाली भाटण नाच गाणा करया करती थी नेम टेम की। कंकाली भाटण को नाच गाणा करने के लिए बुला लिया जाता। वहां नजारा बणता। राजा जयचंद अपने सिंहासन पर बैठा, जगदे पवार अपनी ड्यूटी पर खड़्या अर सभा में वा कंकाली भाटण नाच गाणा करती। एक विशेषता बताते हैं, जगदे पवार का एक हाथ गोड्यां तले था, हाथ की इतनी लंबाई थी। अर्जुन के दोनों हाथ गोड्यां तले थे। ये सांवत की निशानी होती है, महापुरुषों के लक्षण होते हैं। अर कंकाली भाटण की नजर उस हाथ पर पड़ी, एकदम पहचान जाती है कोई विशेष, कोई महान आत्मा, कोई महापुरुष, एकदम पर्दा करके खड़ी हो जाती। अर जब उसने पर्दा करया, वो जयचंद अपने सिंहासन से उठता है, न्यू बोल्या, रे कंकाली, अरे तन्ने मेरी सभा में खड़्या होकर ऐसा कौन मिल्या तन्ने जिससे पर्दा करने की जरूरत पड़ी? हाथ जोड़ के कंकाली भाटण खड़ी होगी, महाराज, आपकी सभा में एक महापुरुष और उसके जो लक्षण हैं, वे महापुरुषों के लक्षण हैं, बड़े बड़े दानियों में वो लक्षण पाए जाते हैं। आंख्यां में खून उतरा, न्यू बोल्या, अरे जबान को लगाम दे, अरे मेरी सभा में खड़ी होकर तू मेरे से बड़ा महापुरुष, मेरे से बड़ा दानी बताती। न्यू बोली, महाराज, इसमें कोई संदेह नहीं है, उसके लक्षण हैं महापुरुषों के। न्यू कह एक चांदी का थाल था, वो चांदी का थाल ठाकर कंकाली भाटण के पास, जा, जा, यो थाल ठा ले जा। अर उस दानी कौण सै, उस दानी का दान घला लेइए, उससे मैं चार गुणा दान कर दूंगा, फेर न्यू बताइए बड़ा दानी कौण। अर वा लेके चांदी का थाल जगदे पवार के आगे खड़ी के, जगदे, ऐसा दान करना तेरे खानदान पर बट्टा है। भाई मैं के करूंगा, ये राजा है, मैं इसकी फौज का कर्मचारी हूं। चार गुणा के 10 गुणा भी कर देगा, 100 गुणा भी कर देगा, मेरी इसकी कोई तुलना नहीं। वा कंकाली भाटण न्यू बोली के इसा दान हो ना तेरे खानदान पर, तेरे परिवार पर बट्टा जागा। के कही है उसने? उन्ने न्यू कही है, तू जो भी दान करेगा, वो तेरे दान का चार गुणा दान करेगा। कुछ देर जगदे पवार ने विचार किया, फेर न्यू बोल्या, कंकाली भाटण, एक वचन तू भी कर दे के, वो कहता है कि मेरे दान का वो चार गुणा करेगा के हाँ, अर वो मेरे दान का दो गुणा भी दान कर दे, मेरे मुंह पर थूक दिए। अर जै नहीं कर पावै तो उसके मुंह पर थूक दिए। न्यू बोल्या, हाँ, मेरा वचन है, यो काम मैं कर दूंगी। न्यू बोल्या, फेर थाल कर ले, मेरा दान घला ले। कहते हैं, लेख बतावै रे लोगो, कंकाली भाटण ने चांदी का थाल आगे कर दिया अर उस दानी ने एक झटके में लेके तेगा अपना शीश काट कर थाल में धर दिया। जा, चार गुणा करे था, दो गुणा करके दिखा दे, मैं मान जाऊंगा, फेर मैं बात करूं। इसे दानी होए, कौन था, के कह था? इसीलिए न्यू भी कहें बूढ़े तो उस दिन तै पवार गोत्र में बोल्या वो शीश दान करया नहीं, जब पाछे थोड़ी सी नाड़, थोड़ी सी गर्दन टेढ़ी पाओ सो सबकी। म्हारे में भी था एक काला भाई तो खरकिया, आज तो नहीं आ रहा। उसकी भी आडी थी, मैं काले न्यू तो बेरा नहीं दान करे तो हो रही सै, पाणी ढोढो हो रही है, हो जरूर रही है। आखिरी के लिए हंसना हंसाना भी जिंदगी है। क्या लिखा? एक उदय दीपक का बेटा जगदे। ओ उदय दीपक का बेटा जगदे। अरे जिसने मिल्या ते सोटा, कन्नौज शहर में डेरे लागे, जयचंद राजा खोटा। कह धनपत सिंह उड़े तेग गाड़ दी, राव देख के लोटा। चौगण जगदे से जयचंद ने देणा ओटा। शीश काट के दान करया। शीश काट के दान करया। कंकाली भाटण। तुझसे फरिश्ते, अरे तुझसे ये कैसा नाता, ऐसे ये दिल के रिश्ते, ओ नन्हे से फरिश्ते।